इंस्पेक्टर साहब, कोनो गुंडा मवाली के मरले रहते तो यकीन कर लेती, बाकी पिता समान आदमी के खून के इल्जाम लागल बा अर्जुन भैया पर। आई सरासर झूठ बा। इतना विश्वास का रिश्ता बा तोरे एकरा से? उहे जौन आपसे बा, और वैसे भी रिश्ता के नींव से ज्यादा मजबूत इंसानियत के बुनियाद बा, जेकरा के हम आज और मजबूती दे रहल बानी। देख, कानून के पहिया भरोसा बरना सबूत के पटरी पे चलेला। अर्जुन के खिलाफ सबूत और गवाह दोनों बा। ये सब फालतू बा। अरे जुर्म के जड़ से उखाड़ फेंके के जिगर रखे वाला जिगरबाज हत्या जैसे घिनौना हरकत करिए नहीं के सकत। अरे अर्जुन भैया तो वो इंसान हवे जो बिना वर्दी वाला होके वर्दी वाला काम करेलन। तोरा सफाई और दुहाई से ना हमनी के इरादा बदले वाला बा, ना कानून के फैसला, बुझला? अर्जुन भैया बता डायलॉग के कि तू बेगुनाह बाड़ा। अर्जुन भैया तू कुछ बोला काहे नहीं कर? तकदीर ऐसा तेवर दिखौले बाकी बोले के तरीका ही भुला गई बनी। कुछ नहीं के बाचल, सब खत्म हो चुकल बा। जहाँ आदमी के सोच खत्म हो जाला, असली जिंदगी की शुरुआत वहीं से होला। जौना इल्जाम के चोट तोरा के जख्मी कैले बा, वो मायूसी के ना हौसला के मरहम से ठीक हुई। तो के अपना आप के बेगुनाह साबित कर ही के पड़ी। और एक बात याद रखिए, जिल्लत के जिंदगी से अच्छा बा इज्जत के मौत। फैशन सजा के गोरी, फैशन